सकाळी when the fault got detected. काल around between 7 o'clock onwards वो प्रॉब्लेम हा आमचे थोडे कायसुवा वागातोर एरिया अंजुना एरिया लाईट नासली अख्खी राती लाईट नासली अँड टुडे मॉर्निंग आसगांव साकून हांगा लाईट हे केल्या ट्रान्सफर केल्या अँड आमचे मरे आमकां ही हा आणि सगळे सो एट अराउंड 1 o'clock 2 o'clock they detected the fault आणि आता काम चालू आणि अराउंड another 3 to 4 hours वयतली फॉल्ट डिटेक्ट जाता आय मीन सॉल्व करपाक रिस्टोर कंप्लीट करपाक मॅडम न्यूली आता जे अंडरग्राउंड केबलिंग केल्ले नॉट दिस वॉज सम अराउंड 5 years back 6 years back हे काम केलं आता केन्ना मेरेन रेक्टिफाय जातले सगळें आणि 4 वरांनी 4 वरांला वयतली आयज राती लोकांक सप्लाय मेळटली आय रियली थँक आणि सगळे डिपार्टमेंटाचे हांगा 2 मशिनां हाडलेली काल राती साकून आणि आयज दनपारां अराउंड 2 o'clock ते डिटेक्ट जाला फॉल्ट